ओ बाप एकदम एक एगो बात के हमरा कुफुते भइल रहता। बताव जौन देवल छिटुआ बावे का कहीं एकरा सास ससुर के जामल ना रही तनु त इनका तो हम मुड़ी में मोड़ के लावना लगा देती। हां बताओ न ते हमरे बहिन मिलल रहल य आ ई त ई हमर बहिनियो तो उहे खिलाड़ी बिया उ कौन निमत बिया। हां एकनी में जब इतने रहल त हमर ससुर में बतौले रही टेंशन हमर का पार से खत्म होया। कबू मरद ले कहा तक क्या जी हई कदी चाहो कदी कोनो काम हमारी इनका सुनाते नहीं थे। अभी काले ले कहने क्या जी बुआ जी के लड़का के बियाह नहीं चा गइला कपड़ा लत्ता ना लइकने के किनाइल ना हमारे किनाइल का के हो पहनी खाली मुंह बोले बा चल जाइए अरे थोपड़ा दिखावे जाई जब तक इज्जत के कदम आए थी नहीं खे छछन नियर मुंह बना दो आ मुंह उठा के चल दो बस उतना नहीं ले पावे। मनु जी आगल बा करम फूटल रहे नतियले हम बियाह हो गई घर में रहता कर कर बाहर आवता इन्हें बुझाता कि माछी के पुत्तो नहीं खे कम से कम तन शांति बानो। रौरा कही जाई जी और वेला भात नहीं हम मुंह बना के कैसन तो और वेला भात नहीं हम मुंह बना के जा काहे नहीं है अन्य तरह से को बात कहे कौन बता हमरा से कहब जी खिसे बोले ना हम काहे खातिर खिसे आई बाऊ सो हम हनी के राउत जाई अपने माई बाप ले जौन कहे के बा कही सुन मैंने हमर भौजाई ना हो। अरे तो भौजाई या भाई के पूछा कैसे जो कहते नहीं सुन लेके छुछा तो के केहू ना पूछा भौजी भैया के लगे बा का भौजी कन्या के अपन बहनिया से शादी करा देना का रो दिमाग खराब बा का दिमाग खराब नहीं हमार सब कुछ खराब हो गइल बाटे जान जा तनी लिमिट में रह के माला बतियाई ठीक बा माथा उसो रो भैया पर खराब चलता हमार कहीं कुल खिसियर और पे नत निकल जा फिर बाद में सोच लियो हमरा के फिर गलती मत दियो कौची रह के गलती देबे के बाजी हमार तो करम फुटल रह के भाई के हम अपन बहिनियों को फोड़ दी तो फोरे के बा करा दे शादी उनकर मन बटले बा हमर मन बटले बा उनका मन बा हां उ रहले कब कहलसी है बतियाई न कर कहिए से कहिए ले कुछ चक्कर चलता जी रहिया लोग बारात कर गए या वही दिन से बाप रे बाप बतावा भी ये बाकी रहल न माने इज्जत एकदम ले डूब छोड़ा मत कहीं के इज्जत ले डूब ना ही हो गइल बा हो गइल तो जाय दी भुला जाई ऐसन केतने लइका लइकी बतिया दूसरा से बियाह क बाड़न सन ना करा दो ना हो पाई बस के नहीं खे अब ऊ आई तो हमरा जहर खा के मरे के पड़ी हम एगो घर में दूगो बहिन ना रख सकिन ना तो वो टंगा गेल बेली फूलों वाले का टंगा गल बिया कहां टंगा गल बिया होखे वाला लइका ठीक है कहतन जी सही बात है भैया से कमेंट डर लगाता है छोटा से कहानी और बनल हे भगवान हे धरती फट ना जा हम वही में समा जाई फट जाई लोग के नौटंकी से हम एकदम मनोजी आ गल बा ना करे वो खाली अपन घर जब लेके सूती गल बा फुलाइए देल बा त हमरा से का पूछत रह हमरा के नहीं हरे के छोड़ला ना हरे के छोड़ला लेता तार उफान मारतला जवानी कहला में ना रहला हमारा उफान मारता तार बहनिए को उफान मांगत रहे जीजा जी आई तो चल जात रहनी हां तू का काली भेत रहो के जाई तन के ओके लिए ओले आई काम बाटे हई हम कहत नहीं के जाके फुला दी गला ओए में हो गई ए भगवान कौन मुंह देखाई हमर त ये नहीं के समझ में के तरीका से बात करी हम अब तो डलो जना फदा बताओ माई के हम कौन मुंह लेके कह के माई हमर देवरा प्रेग्नेंट कर देले बाव करके हां हमर देवरा के लइका होखे वाला बाव कर तुम पूजा तक जोहरे खा के धरती में समाई के पड़ी है भगवान तार भैया कहां बड़ा तार भैया के जन लगता हो रिया मरैया नाती के बेटा के मुनिए मकला से फुर्सत ना मिली का कहता लो का हम का कहतन जी अभी कर देखा ना कौन दिमाग में लगावे के पड़ी हम तो खुद नहीं के समझ में आवत चातन देखतन रे भैया से कहे अब पूरे बतियन पापा ले तो बतियन हमरा बस के नहीं के हम कुल ना कोई सकी ना ठीक बजा कह दो हमको उतना मत कहियो एकदम मामा मोवती पाला सही कुल का कुल एकदम मरद ले हम मन जाए त तन को कौन चीज की चिंता फिकर नहीं के आराम से नाक बजा के सुतता ना मन करे कि फेंक दी मथिया उठा के देहिए पे सुनतन जी हां निकाले के पड़ी क्या है भाई खराब रहली सुतहु न देबी का है बोल हां ना
रोचन से सुती है रे, इज्जत दाव पे लागल पावे। अपन देश दुनिया से तो मतलब बा ना, बस भर ढेर हंसा लेनी, चल के नाक बजा दी हनी। तो हम कहले ना रही कि दोपहरिया में मैदान करे खातिर बगीचा में मत जी दाव पना लगी पैखाना में कहने के दिली है मन हम इज्जत दाव पे लगल बनी, तो हिन कतरी दाव पे लगल बा मन हमार लगल बा। कहे नहीं ऐसा हो के बकलंठ लेखा हमरा से ना बतियौनी, रहब कहीं और या दिमाग अपना बहिनी दे रखब। तो का हो हमारी ज्यादा पे लगल तो सुतल नहीं फर्स्ट क्लास के सपना हां सुतल नहीं सपना में माई आइल होया सन लेके चुमा चटी कर थखम ना चुमा चटी तो कबे हो अकरा आगे कहो तो बोल का कहथे हे भगवान। चल घर में ठंडा जी घाम लगा हमारा नहीं जरूरी घर में गइला के चल कहते कि अपना भैया के समझाई कि ना समझाई। का किलो से कुछ किलो से का ई बताई कि मानतन कि ठीक बा हम बहिनियों में गलती बावे तो उ त माने ओकरा बुद्धि नहीं है, लेकिन इनका तो बुद्धि बानू कहते कहिया से बतियावत रहल कहते बाराती के दिन से बतियावत रहनी जा। हां अब बताइए बड़ा कथा ओकर लइका होखे वाला बा तो अब फदरा में हम जीव पड़ल नु तो बतियावला से लइका हो गेल हां हम तोरी मार के 2 रुपया तरह तहरी नहीं के बुद्धि तो वही सन कहने ना छौदिया पथराई रही वो करे होई पता लगाओ उहे के लिए बना। जब राहुल भाई सरेआम बोलते कि भौजी हमारे हो तो हम का पता लगाई। हां कहतन कि बात कर माई बाबूजी ले बियाह खातिर तो हमरा हिम्मत नहीं के देता कि हम बात करब और जाके पापा लगे कली है ना आज कहतली के लइका हो के तब आज हमरा खुदे पता चलत हम रौरा कहां से पहले बता दी और चढ़ा का पार पर भेजा तली महीना में 3 बजे तो ही ना कि जा हई कइले हम का जानत नहीं कि एक कांड पर यार एकदम रच रहल बालो सही में हो गई वैसा। हां जी हम झूठ बोलते रहले अब हम खुद जमीन पैर तरह जमीन खिसकतावे हम समझ में नहीं क्या कि का करी। अरे यार तो कैसे क्या हुई अब तो के बाबूजी के बतियाई रौरा बतियाई हमरा बस के नहीं है तू चाहत राहुल भाई कांड कले बता रौरा बतियाई हम नहीं जानता हमरा बस ले कुछ नहीं है कांडवा करौले के तू ही ना भेजतली बार-बार। देखिए हम मत लगी ठीक बा जब दिमाग सही रहेला न तो कोनो बतरेस कोइल निकल लागेला तो ओकर कुछ उपाय कह दे लगा लो एको तेल कहरु आए वाला बांस ना कठेज का तो वो तो देखे के पड़ी अब के बाद का कहीं कि माने ऐसे ऐसे हो गेल बा वो हम कहब हम नहीं जानत के रोरा का को हम का सुनम का करब ठीक माने बियाह करवा दी करे हमने का रोरा देखी के रहो का करब हमरा कुछ से मतलब नहीं है तो बियाह न कुछ करावे के पड़ी तो देखी माई पापा ले बतियाई हमरा तो हिम्मत नहीं है कि हम कहीं कि तोन के बेटी इज्जत दाव पे लगले बियाह चाहे रह भाई है कइले बानत कौन महीना देवरा हमारे आ बहनिया हमारे तो कौन महीना का बा का जाने कब करे 1-2 महीना तब न बताओ तलो 1.5 महीना के ऊपर पता चलेला कि बाकी ना और इतना जल्दी बियाह कैसे होई है मुकदास है ना सुनी करा गेल रे ओ का कइले वाले कुछ ना मैं जतिया ले हल ना कहां ये ले लो है क्या कहती है का तो कुल अंग्रेजी बोलत है अंग्रेजी चैन से सुनते नहीं बोला के ना बतियो नि सीधा सीधा साफ बात करी अंग्रेजी में बतियो तन भोजपुरियो बतावे आवेला सीधा सीधा साफ बता का कइले वाले कुछ नहीं कहले कहां तो संजना कहीं जातले हर रोज ना अब प्रेग्नेंट कर देले वाली ना ये सब झूठ बात है करे झूठ बात मारा जूता ले नहीं बन जी बताई कि ना झूठ साली बनबी हम जे बतियावे अरे वो इहे चाहिए तो बतियाई हमारा बस के नहीं ये है कहना कि बड़ी आई से बिना तिलक के बियाह कर चाहता नहीं जब कहता झूठ बात काहे कहते बियाह करे खातिर जानता पूछी है यार पूछी तू हमरा से प्यार कर ली ना हां तो ये को हम कहने की शादी हमरा से ना होई तो कहता ली ना कि हमार दीदिया था ना हां ऐसे ऐसे बात कही हो अच्छा तब के मान जे तैयार कर दे ते से वे कहत रहनी है बनावे संपत नहीं है ऐसन बात नहीं। मारे जूता वाले घंटा कराओ तनी बिया नहीं के जरूरी हम अपने घर में आपन सोते अपने अरे गाना जमा शरीर बन लगली कहानी कह दी जान बुझ से वो खुद कहला कि तार दे बहिया के लइका होखे वाला कहां कहता भी कंधा कनिया जी अब हिंदी में कहते बा कि ना कहले तो कैसे कहो वो इनिया कहत रहली कहे के तो झूठ सच बहिने कहत रहली आ तो के बहनिए लोग कलिया अपन जते हां रो दूध के झोल बन रहा भइयो दूध के झोल बा माने हमनी के बेकार बन ना जाओगे करे वो तो कहतली भागे के तो हम के भागी हां भाग के देखा देख ले चल बाप का बाड़ा बताना होई तो लइका हो जाए दे पता चल जी खुद से मुंह में मिला लिए एकरा से मिलत होई तो ठीक बा नहीं तो छवरी आजी और आदमी है कि पजामा है हमारा ना बुझला माने लइका जब होइए जे चारो ढिंडरा पिटाइए जे त माने का जरी बतमिन का कुछ देरी जब भली तो लइका काहे हो जे झूठ बोल छई ई कहत नहीं कि कुछ नहीं बोले प्यार करेली भाई कहतली माने दोनों भाई में चोटिया हम ही बनी ना तो पहले ही कही अभी का नहीं हो तो हम एक एक मोछिया बिन देब ठीक बा चल ठीक है मुझे अच्छे करिया ना रही त तारी भाव दिखाई दिन दिया तब सैलून का गोर होई बलो मोहना देखे लग मारे आसा यही पर कहिला कोई से मार देंगे मार दे हम तो जाता क्या है बता एक बजा तब जाते सूत चल सुत अरे हम सुत रही है
क्यों मैं गोइल हम का भैया के सामने मार्केटर हीरो बनता हुआ ओए पलंगा पे तरह हम समझाई पड़ी ले नाती जो पलंगा बनाए जाते हैं दूसर की के लेके